एक दिन भूपति वो खेलण गयो शिकार। अरे। प्यास लगी उस भूप को, वो गया गुरु के पास। कां आए कां जात हो, अर दीसत हो अद्भुत। किण नगरी में रेवणो थे, किण राजा रा पूत। राजा निर्मोही वो अटल करत है राज। अरे। उणरो कहीजूं बाळको, ऋषि पूछो निशे आज। जय हो। कंवरां आवो यां बैठिए रे, हम नगर को जात। अरे। जो राजा निर्मोही है, ज्योंरी पल में खबरों लात। लात। एक दिन राजा निर्मोही रो लड़को शिकार करने जाए, शिकार मिली नी। अरे। वनवास रे मों भटकतो भटकतो एक महाराज री कुटिया नजर आई। जय हो। और महाराज ने इशारो कियो, महाराज घोंटो हू पियो। पाणी पीणो है। महाराज पाणी पायो और पूछियो, कां आए, कां जात हो, दीसत हो अद्भुत। भूप। किण नगरी में रेवणो थे, किण राजा रा पूत। और कंवर साहब जवाब दियो, अरे। के राजा निर्मोही वो अटल करत है राज। अरे। उणरो कहीजूं बाळको, ऋषि पूछो निश्चय आज। आज। हे महाराज, मूं राजा निर्मोही रो लड़को हूँ, निर्मोही नगरी में रहूँ। अरे। अतरो कियो ने महाराज ने हंसणो परो आयो कि भले राजा ने भले निर्मोही। अरे। राजा है तो निर्मोही नी, निर्मोही है तो राजा नी। दो काम हाथे बैठे। हाँ। कंवरां आवो यां बैठिए, हम नगर को जात। जात। जो राजा निर्मोही है, ज्योंरी पल में खबरों लात। लात। आप अठे विराजो, हूँ आपरी नगरी में जाऊं, जो राजा निर्मोही है तो ठा परो पड़ी। जय हो। महाराज तो वीर हुया और निर्मोही नगरी में वड़े है और हमें दासी आवे, दासी ने पूछे, तुम सुन शेरी श्याम की। जय हो। और बात सुणावूं तोय। अरे। कंवर विनाश्यो सिंह ने, वो आसण पड़ियो मोय। नहीं मैं शेरी श्याम की रे, नहीं है म्हारा श्याम। अरे, अरे। प्रालब्ध का मेळा है, सुणो ऋषि अभिराम। जय हो। तो विचार कियो, राणी ने परो पूछूं। अरे। तुम सुण सुतर सुंदरी। अरे। और अबला जोवन माय। जय हो। देवी वाहन आन बक्यो तो तेरो श्री भगवान। तपस्या पूर्व जन्म की और मैं क्या जाणूं वियोग। जय हो। विधाता ने लिख दिया तो वही लिखण के जोग। महाराज निर्मोही नगरी में वड़िया र होमे दासी मळी, विचार कियो रे दासी ने परो पूछूं। अरे। दासी ने कहे, तुम सुण शेरी श्याम की, बात सुणावूं तोय। अरे। कंवर विनाश्यो सिंह ने, वो आसण पड़ियो मोय। मोय। ये दासी, आपरे कंवर साहब ने सिंह खत्म कर दिया ने म्हारी कुटिया में लाश पड़ी है। अरे। के बाद दासी डग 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 हंसण ढूकी, कियो महाराज, थे माळा हूँ खोटी क्यों होया? क्यों भूख पारड़ा भांगो? नहीं मैं शेरी श्याम की, नहीं है म्हारा श्याम। अरे। ए प्रालब्ध का मेळा है, सुणो ऋषि अभिराम। जय हो। ए महाराज, वो तो प्रालब्ध है, कन्नी दासियों कन्ना धणी। अरे। अरे जावण वाळा कहणे रोक्योड़ा थोड़ा ही रहे। जय हो। उण टेम में महाराज विचार कियो, आ तो दासी है, ने तो कोई लागे कोनी, नी राणी ने बात करो। अरे। तुम सुण सुंदर सुंदरी अबला जोवन मोय। मोय। देवी वाहन आन बक्यो तेरो श्री भगवान। भगवान। हे सुंदरी, जके ने तू भगवान माने, जके रो मुंडो देख रोटी जीमे। अरे। उणने जो सिंह खत्म कर दिया। जय हो। उण टेम में बा राणी कहे के तपस्या पूर्व जन्म की, मैं क्या जाणूं वियोग। जय हो। विधाता ने लिख दिया वही लिखण के जोग। जोग। राणी के लाल जन्म में असी तपस्या हकरो, ए जो तपस्या कियोड़ी जणो मने राज घराणो मळियो, हेंग बात रो थाट है। अन अण में ही जो विजोग लिखोड़ो है तो महाराज थोंऊं टळे न को माऊं टळे, अण बात रो मने कोई होश नी है। मने होश, थे माळा खोटी क्यों होया? उण टेम में महाराज विचार कियो रे, अण राणी है जो अणा ने मोह नी है, पण एरी माँ जन्म दियो उणने तो जरूर मोह होई। जान राणी ने कहे, राणी तुझ में विपत अति और सुत खायो मृगराज। जय हो। हमने भोजन नहीं किया तेरे पुत्र मरण के कारण। दरखत एक डाला घणा और पंछी बैठा। रजनी गई पीली भई पछे चहुंदिस उड़ उड़ जाय। राणी ने जान कहे के राणी, आपरे पुत्र ने सिंह खत्म कर दिया। अरे। राणी ने कहे, जय हो। राणी तुझ में विपत अति, सुत खायो मृगराज। राज। हमने भोजन नहीं किया तेरे पुत्र मरण के काज। काज। उण टेम में राणी जवाब दे के महाराज, थे भूख ऊं पाड़ा क्यों भंगाओ? जय हो। रोटी जीमणी चाहिए। अरे। दरखत एक डाला घणा, पंछी बैठा आय। आय। रजनी गई पीली भई पछे चहुंदिस उड़ उड़ जाय। जाय। सोम री टेम में दरखत रे माथे किता पंखेरू आन बे। अरे। और प्रभात वे बिण टेम में आपरे ठिकाणे जाए। जय हो। और उण तरीके ओ ई संसार है, पक्षियों वालो मेलो है। आयो है जके ने सबों ने जाणो है, अण बात रो मने कोई होश नी है। मने होश है महाराज, थे माला खोटी क्यों आया? उण टेम में महाराज विचार कियो, नगरी निर्मोही है, जके में कोई फर्क नहीं। येरी माँ ने मोह नी है, जणो नगरी निर्मोही है, बस नहीं करने आ रहा। तो विचार कियो, एड़े धर्मात्मा राजा रा दर्शन तो कर लूं। उण टेम में राजा कने जाए, राजा ने कहे, राजा मुख से राम कहो र पल पल जात घड़ी। अरे। कंवर विनाश्यो सिंह ने वो आसण लाश पड़ी। पड़ी। ए जी तपिया तप क्यों छोड़ियो ई? अरे, अरे। अठे हरख नहीं है सो। जय हो। घड़ी पलक रा मेला है सब मुसाफिर लोग। लोक। धिन राजा धिन बादशाही। अरे। और धिन है थारो देश। जय हो। धिन धिन थारा सतगुरु ने भाई हासा दिया उपदेश। राजा मुख से राम कहो पल पल जात घड़ी। अरे। कंवर विनाश्यो सिंह ने वो आसण लाश पड़ी। पड़ी। हे राजा, आपरे कंवर ने सिंह खत्म कर दियो, मारी कुटिया में लाश पड़ी है। रे। एवा राजा ही आई बात करी। जय हो। क्यों महाराज, थे माला हूँ खोटी क्यों होया? जय हो। तपिया तप क्यों छोड़ियो, अठे हरख नहीं है शोक। शोक। घड़ी पलक रा मेला है सब मुसाफिर लोग। लोक। ओ मरतू लोक तो मुसाफिर खानो है। रे। आयो है जके ने सबों ने जाणो है। जय हो। अण बात रो मने कोई होश नहीं है। अरे। और मने होश है कि महाराज थे माला हूँ खोटी क्यों होया हो? ओ मरतू लोक मुसाफिर खानो है, जो कोई राजा रे रावळे देकर विने कोई महाराज निकलिया। अरे। और राजा रे गेट रे माथे राजा रो संतरी ऊभो और गेट देखे आन कियो के आ धर्मशाला किसकी है? अरे। और विण टेम में उण कियो महाराज कीकर नशे में हो, कम बात है? इतो मोटो रावळो थने धर्मशाला दिखे। ओ मारे राजा रो रावळो है ना, आप धर्मशाला कीकर को? हाँ, यही पूछ रहा हूँ कि धर्मशाला है किसकी? अरे। दो बार कियो ने राजा रो संतरी राजा ने जान बात करी के मारा राजा। जय हो। बारे कोई वे तो फकीर आयो है रो अपने रावळे ने धर्मशाला के। रे। अने राजा आप बारे आन कियो, महाराज कीकर नशे में हो? अरे, या गाँव क्या है कीकर? ये क्यों कम होयो? अरे। तो आप कोई कहो कि मैं आई कियो, आ धर्मशाला किसकी है? अरे। के महाराज, राजा कियो, क्यों कीकर नशो है? जेड़े ने महाराज रे भीत माथे मीट पड़ी, महाराज पूछियो रे। के आ तस्वीर किणी है? जय हो। के आ तो मारे पड़दादो सा री है। रे। तो ये रे जोड़णी। हवे। आ मारे दादो सा री है। जय हो। तो हमके अने जोड़े थोरी लाग गई। अरे। तो आ धर्मशाला नी है तो कोई है? जय हो। इतरा तो अण धर्मशाला में रे रेन गया परा। अरे। तो मरतू लोक मुसाफिर खानो, आयो जके ने सबों ने जाणो है। जय हो। हाथे तो परमात्मा रो नाम हाली लीजे तो। रे। तो सेठ कहूँ बाजार में जाए रे, कहूँ बळदों रो मोल परो करे तो कहूँ बात है। कयो ही ठा पड़े। पिया रे कितरा मोलावे। करसा करनी धवल रो मोल, कतरा रे रुपया मोल। अरे ओणी वेलिया तीना रे मोल, जूठोड़ो गाडो लावियो। ओणी वेलिया तीना ए जोई, जूठोड़े गाडे लावियो। ए रुपया दिया रे 1000, घरों रे दिस आवियो। ए रुपया दीना 1000, घरों रे बिच आवियो। अरे ओणी गाडे ने कियो रे तैयार, माया रे भर दी मोकळी। गाडे ने कीनो ए तैयार, माया रे भर दी मोकळी। ए हीरा पन्ना लिया रे पर, मोरों रे लीनी रोकड़ी। ए हीरा पन्ना लिया ए अपार, मोरों रे लीनी रोकड़ी। अरे वाणियो आलियो गंगा जी ने जाय, तीरथ करवा धाम री। वाणियो आलियो गंगा जी ने जाय, तीरथ करवा धाम री। ए करजो थे मारोड़ी रे स्याय, रक्षा रे करजो रामा जी। ए करजो थे मारी ए स्याय, रक्षा रे करजो राम जी। अरे वाणियो आलियो गंगा जी रे जाय, बीजा रे वन में जाय पड़े। वाणियो आलियो गंगा जी ने जाय, बीजा रे वन में जाय पड़े। भगवत मेलियो कालो रे वाव, दावो रे दोरी रे डेरे पड़े। भगवत मेलियो कालो ए वाव, दावो रे दोरी डेरे पड़े। अरे वाणियो हूतो रे बड़ी दियो रे साथ, जागे नी महाजन एकलो। वाणियो हूतो पाड़ेतियों रे साथ, जागे नी महाजन एकलो। ए वन में बोले रे सियाळ, सेठोणी केवे सोंभळो। ए वनड़े में बोले सियाळ, सेठोणी के थे होंभळो रे। जपो रे गंगा रे मैरा जप, कीड़ा पतंग परा रे झड़े। ए जप लो गंगा मैरा जाप, कीड़ा पतंग परा रे झड़े। ए गंगा मोई करो रे स्नान, मुकट शिव रे कयाले। ए गंगा माई कर लो स्नान, मुकट शिव रे खळयाळे। इतरी अरज करो। केस में कस्तूरी नुगरो तेल में तळे रे। कस्तूरी नुगरो तेल में तळे। ए मोतियों रा आखा लेने घरटी में दळे। मोतियों रा आखा लेने घरटी में दळे। वीरा लेणो लावो मोन को फेर ना मळे। आय आंगण वायो बावळियो रे, आंबो केम फळे रे। आंगण वायो बावळियो, आंबो केम फळे। आ साधु संगत छोड़ नुगरो भूतों में बड़े। साधु संगत छोड़ नुगरो भूतों में बड़े। वीरा लेणो लावो मोन को रे फेर न मळे। भाई लेणो लावो मोन को फेर नी मळे। हे, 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 आ, आ। आ फेर ना मळे रे जग में ढूंढतो फिरे। फेर ना मिले रे जग में ढूंढतो फिरे। वीरा लेणो लावो मोन को रे फेर ना मळे। भाई लेणो लावो मोन को फेर नी मिले। हे, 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 आ, आ। आ जोणे नी विसुरो जाड़ो आपने पकड़े रे। जोणे नी विसुरो जाड़ो आपने पकड़े। ए, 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 आ, आ। अरे कोटाळे बावळिये नुगरो अपूटो सड़े। पंटाळे बावळिये नुगरो अपूटो सड़े। वीरा लेणो लावो मोन को रे फेर न मळे। भाई लेणो लावो मोन को फेर नी मिले। ए, हे, ए, आ। फेर नी मिले रे जग में ढूंढतो फिरे, अरे लेणो लावो मोन को फेर नी मिले। ए लावो मोन को रे फेर न मळे। ए। अरे वन में वो मरगलियो वो टोळी में टळे रे, वन में वो मरगलियो वो टोळी में टळे। ए, हे, ए, आ, आ। आ, ओम मिलियो बावरियो फांसी में पग धरे। ओम मिलियो बावरियो फांसी में पग धरे। वीरा लेणो लावो मोन को फेर न मळे। बंदा लेणो लावो मोन को फेर नी मिले। ए, ए, आ। आ फेर ना मळे जग में ढूंढतो फिरे। फेर ना मळे जग में ढूंढतो फिरे। वीरा लेणो लावो मोन को फेर ना मळे। बंदा लेणो लावो मोन को फेर नी मिले। ए, ए, आ। आ पीळो होनो ओळमो पीतळ केम बळे रे। गंगे मात की जय हो। विष्णु भगवान की जय हो। लेजो लावो मोन को फेर नी मळे। और मनुष्य जन्म रे में उद्धार कर सको। हाँ, मोन को घड़ी घड़ी नी मळे। री। और मनुष्य जन्म रे में सुकृत करणी वे जकी कर सको। जय हो। और पशु वे जको कर्म नी कर सके, कर्म भोगव सके सिर्फ। री। केसर ने कस्तूरी नुगरो तेल में तळे। जय हो। और मोतियों रा आखा लेने घरटी में दळे। दळे। केसर कस्तूरी और मोतियों रो महात्मा इण वास्ते कियो कि मन मोती महंगे मोल रा वे और मनुष्य जन्म है, जय हो। जको सब जूणियों रे मो अनमोल है। जय हो। हाँ, आ अगर फालतू गमे जतरो ही घाटो है। ओंगण वायो बावळियो फिर ओंबो केम फळे। अरे। अबे मनुष्य जन्म रे मो आ और कर्म तो बावळियो वावे जेड़ा करो, पछे ओंबा होदो। रे। बावळिये माथे तो खोखा ही जागे। उठे ओंबा लागे को। हाँ। जय हो। ओंगण वायो बावळियो ओंबो केम फळे। रे। अरे साधु संगत छोड़ नुगरो भूतों में भळे। अरे। अरे लेजो लावो मोन को फेर नी मळे। मिले। जोणे नी विसू रो झाड़ो हाप ने पकड़े। जय हो। अरे कोटाले बावळिये नुगरो अपूठो ही अपूठो सड़े। अरे थोड़ो लेजो लावो मोन को फेर नी मळे। जय हो। वन में ऊगो मरगलियो वो टोली में टळे। जय हो। ओ में मिलियो वावरियो फांसी में पग धरे। धरे। अरे लेजो लावो मोन को फेर नी मळे। मिले। सोनो कहीजे सोळमो पीतळ केम भळे। अरे। अणदो जी होनी बोलिया वो नोम से तरे। तरे। होनो ही नोम उतरे है, महंगा भाव है। जय हो। और मनुष्य जूणी है, अण में ही परमात्मा रो नाम लियो ही तरे। तो सेठ है, वोणियो हालियो बजारों जाए, धवळा धोरी मोलवे। अरे करसा कर थारे धवळों रो मोल, कितरा रुपया बोलवे। बोलवे। वोणिये वेलिया लिया मोल, जूतोड़ो गाडो लावियो। रुपया दिया 1000, घरों दिस आवियो। आवियो। अर सेठ है जो बाजार में जान बळदों रो मोल कियो है। अरे। तो बळद गाडे हमें 1000 रुपया दे और सेठ बळद गाडो लेन आया है। अरे। और माथे माया भरणी हरू की है। जय हो। वोणिये गाडे ने कियो तैयार, माया भर दी मोकळी। मोकळी। हीरा पन्ना लिया अपार, मोरों लीनी रोकड़ी। रोकड़े रुपयों ऊं मोरों ऊं गाडो भरियो है। जय हो। और हमें जो आपरे देवताओं ने याद करने को हेठ वही रहे। जय हो। वोणियो हालियो गंगा जी जाए, तीर्थ करवा धोम री। धोम री। थे करजो मारोड़ी स्याय, रक्षा करजो रोम। रोम जी। हे भगवान, थे मारे भेळा रेजो और मूं गंगा जी जाऊं। जय हो। वोणियो हालियो गंगा जी जाए, वींजा वन में जाए पड़े। जय हो। भगवत मेलियो काळो वाव, डावो धोरी ढे ढे पड़े। भगवान रे बात राखणी के कठी हेठ है जो गंगा जी जान तीर्थ करन परा आवे नी। जय हो। और है जको हेठ है जको वींजा बने सपन बावनी झाड़ी आई है, हूनी हिम आई है। जय हो। और उठे बेते बेते रे डावी साइड में बळद हालतो उछल खत्म भी हो। जय हो। हमें दो बळदों रो गाडो, एक बळद हाले कोनी। रे। और हेठ बैठा है। जय हो। तो हेठ तो दिन भर है जो बळद टोलते टोलते काया हो गया है। जय हो। वाणियो हूँ तो भाड़ेतियों रे साथ, जागे नी माजन एकलो। एकलो। वन में बोले स्याळ, सेठोणी के होंबळो। होंबळो। हेठोणी के रे हेठो थे हुता हुता नींद लो। रे। और हिम रे मो हियाळ बोले न मने डर आवे। जय हो। और क्यों हेठोणी रे हियाळ री आवाज हुणोड़ी नी। और जोणे जके ने ठा ईज है। अरे। नीतर हेठों रो कोई मकान हो गांव रे कोठे माथे। अरे। और हेठोणी कोई कोकला सालतर पड़ियोड़ी। जय हो। और जानवरों री आवाज ने पेसोणे। रे। रात री टेम रे मो हियाळ बोलियो और हेठोणी उठूं वही रोई। जय हो। आ माथे आधी रात। अरे। और हेठोणी वही रोई। उण दिन ही हेठ घरे आया ने हेठ विचार कियो, हेठोणी आज रात नो हतुर जाए। अरे। वी एक पामणो री सेठी हूँ हेठ ही लारे लारे। पास बगली है। और हमें जको हेठ लारे ने हेठोणी धके नदी रे कोंठे गया तो नदी है जको भादरवे महीने री वे जो वे। अरे। और नदी रो कायदो वे, मरियोड़ी चीज कोंठे नोख दे। जय हो। नदी रे मों कोई लाश आई और उण लाश रे हाथले मों नव हीरा फिट गियोड़ा। रे। हेठोणी उतावळ में सकू बीजो कईं लाई कोनी, जाते ही है जको डासो भरियो। रे। और हेठों रे तो आ हूज नी के वो मती वो लुगाई डाकण ऊभी जके में कोई फर्क नहीं। मड़ा खावे है। हमें जको हेठ धके ने हेठोणी लारे। घरों री जा पासा वई रिया ने हेठ तो सीधे ही है जको रावळे में ही पुगा। और आगे रावळों रा तप तेज होता, गवार रा तेल पड़ता, नणिया तीन पुगा तणाई दौड़ता। सीधी रावळे में जान बात करी रे, म्हारी लुगाई डाकण ऊभी ने फांसी रो हुक्म दो। हाँ। और हमें है जको राजा है जको फांसी रो हुक्म दे, भाई थारे हेठोणी नी सहीजे तो मोरे घरों तो कोई लागे कोनी। अरे। हमें फांसी रे तख्ते माथे चढ़ी है, विण टेम में हमें कागलो बोले और हेठोणी कह रे, हमें थूं बोलियो कोई वे, म्हारी तो मौत आई है। जय हो, हमें हांदा को लागे। और राजा रा संतरी कह रे, हेठोणी, महूं तो बोली कोनी, इण कागले हूं कोई बातों करे। जय हो। के थोने कह्यो हजे कोनी। जय हो। और विण टेम रे मों है जको राजा रा संतरी हेठोणी ने राजा कन लेगा, कियो रे आ तो कोई कागले हूं बातों करता। जय हो। और राजा कियो, हेठोणी थने सौ ही गुना माफ है, तू कागले हूं कोई बातों करता। अरे। जणो सेठोणी के है कि थोने कह्यो कहूं वे। जय हो। राते जंबुक बोलियो पीवजी मोनी रीस। रीस। थू क्यों बोले कागला 9 तेरे 22। ओ कागलो के है कि अण हूली रे नीचे 13 हीरा बारियोड़ा है। अरे। अन नव मारे पल्ले बांधियोड़ा। जय हो। और राजा रा संतरी के बाप रे, आ तो वसणे रो उपाय करे, अठे कठे हीरा। जय हो। राजा के हूली काले बेरी परी दे पर आज खोदो। जय हो। और वा हूली खोदी है और उठूं है जको 13 हीरा निकलिया। जय हो। नव हेठोणी रे पल्ले बांधियोड़ा, हेठोणी के तो मारे आवाज ने, मारी बात ने पेसोणी कोनी, मैं जानवरों री आवाज जाणूं। अरे, घराधणी रे लिखोड़ा को आनी। तो है जको सेठ है जको हूता है। अरे। और हेठोणी ये लोकियो, हेठो हियाळ बोले ने मने बी आवे। जय हो। उण टेम में हेठ बैठा वे ने 4 बजे री टेम वे, भगवान रे बात राखणी वे। अरे। भगवान गायों रो टोळो लेन आवे। जय हो।